पापा जी रो मत खीसे एकर जन जवानी बहल बानू तन ताव में बिटोर के लेके आयल बानी। देखी रे एकर जवानिया यही में बहल बा। हां भाईओ लइको तो बकलोले रहला पतोहियो इतना बकलोल हो गइल। बताओ हई कत ये रोटिए के जवानी ताव में रोके लिए आइल बनी। जोड़ी लागल बा। ए जी सुनी हमार बात पहले का हो का कहत रू मेरा रू लइकवा से तो परेशान रहनी है जा पतोइयो ओकरा से बड़का चौपट निकल गई। बड़ी मुसीबत में हयो कहत रहला कि कोनो बात ना बियाह होखे त संभाल ले मारो खा एकर जवानी तू ही खा। चल संभाल लिए का कइल जाई। अब चौपटे मिल गइले से तो अब शादी बियाह कोनो खेल नानू है जे दोसर बियाह कइल जाई। ए पापा जी का हो रोई चाचा जी बका खिसियातानी ए तो वो पही जवानी जन हम रोक के ले आइल बानी नु उरा मत पी फुआ लो के पिया दी पी के जवान हो जाएम लो तो दोसर बियाह हो जाई। हां मेरा रू ठीक कहता रोटिया के जवानिया फुआ लो पी लो तो फिर जवान हो जाई आ दोबारा वो लोग का बियाह हो जाई। ए भैया का हो जैसन बकलोल पतोई खोजले बाड़ फाटा रोटी बनौले भी आ तो तू ही खा तो जवानी तू ही पियो आ तू ही जवान हो खा हमनी के जात नहीं जा अपना। ए फुआ जी रुकेम काहे जतनी है खा के जाई। ए फुआ रुकना हई रोटिया के जवानिया पी लेते हूँ जवान हो जाइबे। बाबू तू ही पिया तू ही जवान हो खा हमनी के जात नहीं। चल घर ए भाई का हो हम जाता नहीं ना चाचा तारा है रोटिया के जवानिया पिए के जाए बाबा। तू पियो अपने बाबूजी के पियाओ हम चलत नहीं। ए भाई आने सुना तू ही कहलो कि बियाह कर हम संभाले मा तू अंत में छोड़ के भागत रह। रोटी से कह दिए खाना बनावे के सिखा दिए हम आए तो फिर खाए तो खाना हम जाता नहीं। ठीक बा जा ए पतो खड़ा होकर ऐसन बकलोल दुल्हिन बाड़ू आ ऐसन है बकलोल दुल्हा बाड़े कि जितना हमार हित पाउन आइल बाड़ू सब जना खिसिया के चल गइलो है। बताओ है रोटी के जवानी फाटल रोटी के जवानी पियावत रही फुआ लोग इनके आई चाचा लोग इनके इहे कुली यही बनावल जाला। ए मेहरारू तू सिखावा ये लोग के। अरे हम तो जानी बेटा का बियाह करम तो पतो से तर जामी तो हमरा बोर देहल बोर दहल। अच्छा कोनो बात नहीं खा खराब बाड़ा सन जगह ई बकलोल बा इहो बकलोल मिल गइली त एकरा के झेल तई सत एकरो के झेलल जाई। आज जा एकरा के बढ़िया रोटी केंगे बनावल जाला सिखा दियो सीख लियो जा पतो सीख लियो। अब का करे सिखैबे नहीं कर भाई धर जाके तू ही खा खाना ली ना जा तू ही खा ना तनी सुखा ली ना हम ना खा तू ही जा खा एकरा के जमान कर आ जा भाग रे भाग।